ये लक्कड़ तरते देखे थे, यो लोह भी जल में तर गया क्यों? और चीज तो ऊपर चढ़ गई, वो माणस नीचे गिर गया क्यों? जय हो। इंसान को पता, भजन करने का टाइम भी पता, लेकिन क्या करे, मजबूर है। इस मोह माया तृष्णा के बस हो, आगी जान झमेले में, और बाजीगर की बजे बांसुरी गंगा जी के मेले में। सबने बेरा कि भजन ही मोक्ष है, भजन करने से ही आदमी की मुक्ति होती है। जो हमारे किए पाप कर्म, जाणे में या अनजाणे में, उनका साधन ये भजन बंदगी है। लेकिन कोई मानता कोन्या, यो सीधा रास्ता साफ पड़्या, यो सीधा रास्ता साफ पड़्या, बुद्धि बिना चले खसके। के याहे चीज मिली दुनिया में, इस दुनियादारी में बस के। मोह की गांठ मुश्किल तै खुलती, मोह की गांठ लगी कसके। श्री देवी दत्त, इब बोए जिसे काटणे होंगे, रो के काट चाहे हंस के। श्री देवी दत्त अगत की खातर तने राम भजे बिन सर गया क्यों? अर लोगो, यो और चीज तो ऊपर चढ़ गई, यो माणस नीचे गिर गया क्यों? तो ये बुढ़ापा आवे, हमारे ताऊ जी भी बैठे हैं, माता बहनें भी बैठी हैं। एक भजन में बताया कि इब ते कुछ ख्याल कर ले। क्या? हेलो। हाँ, हाँ। ओ कुछ ख्याल कर ले ने। हरि में ध्यान धर ले ने। कुछ ख्याल कर ले ने, मैं ध्यान धर ले ने। कुछ ख्याल कर ले ने, मैं ध्यान धर ले ने। कुछ कर ले धर्म, तेरा बण जा कर्म। कुछ कर ले धर्म, तेरा बण जा कर्म, ना तो फिर पछतावेगा। फिर कोना पार बसावे बुढ़ापा, बैरी आवेगा। कुछ कर ले धर्म, तेरा बण जा कर्म। कुछ कर ले धर्म, तेरा बण जा कर्म, ना तो फिर पछतावेगा। तेरी कोना पार बसावे बुढ़ापा, बैरी आवेगा। एक बात बताऊं ताऊ, यो गाणा बजाणा भी खोटा हो। यो म्हारा रिश्तेदार, देणे तो हमने चाहिए, दे ही यो। ये मेरे रिश्तेदार 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। पहली कली में बता दिया कि वो राजा हरि ये आदर के योग मेरे पिता तुल्य श्री दत्त जी 101 रुपए से बच्चे का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। देखो समय पे जब समय आया, लड़का भी बिक गया, राणी भी बिक गई और आप भी बिक गया। बोले, म्हारे ते भी दुखी घणे, तू चारों तरफ लखा ले। हाँ। और करण खान में कोई दोष नहीं, चाहे भंगी के घर घाल ले। कर्म पे डट्या, अपने सत पे डट्या, क्या बताया? एक हरिचंद्र था दानी। ओ दानी। एक हरिचंद्र था दानी। ओ दानी। धर्म पे बिक गे लड़का राजा रानी। एक हरिचंद्र था दानी, ओ दानी, और धर्म पे बिक गे लड़का राजा रानी। ना मानी हार वो उतरे पार, ना मानी हार वो उतरे पार, तू न्यू तर जावेगा। तेरी कुछ ना पार फसावे बुढ़ापा। कुछ कर ले धर्म तेरा बण जा धर्म, कुछ कर ले कर्म तेरा बण जा धर्म, ना फिर पछतावेगा। ना पार फसावे बुढ़ापा। और देखो ताऊ, तेरी मेरी कोई पोटी नहीं, हमारी कोई पोटी नहीं। इतने बड़े बड़े राजा हो गए, जब वे धरती बना रहे तो म्हारा के क्या? अरे बड़े बड़े राजा मर गए, हाँ, मर गए। अरे बड़े बड़े राजा मर गए, ओ व्यवहार है दुनिया का। लेण देण बिना काम नहीं चालै। पर आजकाल का टाइम इसा के बाबू के लिए ओड़ कर्जे नै औलाद कोन्या देती। भोपाल में बुरे कर्म करया करता। तो एक दिन घरां जाके न्यू बोला, भाई जो मैं यो बुरे कर्म करूं हूं, इके मेरे साझीदार हो? सारे कुणबे नै हाथ हला दिया। तो जब न्यू बेरा कोई किसे का सै नहीं, तो तीसरी कली में क्या बताया? किस किस खातर कर्जा ले रहा? ले रहा। किस खातर कर्जा ले रहा? भाई ले रहा। मुंह में फंस के पैर बगन में दे रहा। किस खातर कर्जा ले रहा? ले रहा। मुंह में फंस के पैर बगन में दे रहा। हो गया साला कौन रुखाळा, हो गया साला कौन रुखाळा, खड़ा लखावेगा। तेरी कुछ ना पारत सावत बुढ़ापा। बोल सच्चे दरबार की। वतन। ये मेरे पिता तुल्य बुजुर्ग श्री सत्या पंडित जी 101 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं बार बार।